हम गायक विपुल निराला इस सावन के पावन महीना में भोले बाबा के बियाह के झांकी रुआ सभी के बीच में रख रहल बानी, जेकर रिकॉर्डिंग राकेश सिंह जी जीत स्टूडियो में कर रहल बानी। माननीय गीतकार हमरा गुरुदेव अजीत पांडे जी बानी। आशा ना पूर्ण विश्वास बाकी रुआ सभी के आशीर्वाद प्यार जरूर मिली। प्रेम से बोली शंकर भगवान की। लगले भूत परे भाड़ा बिरहनी सब समेत चलित हले बाबले के बसावा के कर चलले अपन भोला जी बियाहवा के कर चलले अपन भोला जी बियाहवा के। भविष्य लपेटी बाबा पिन्हले मृगे छालावा लेके त्रिशूल रूप धैले बिकरालावा भसम लपेटी बाबा पिन्हले मृगे छालावा लेके त्रिशूल रूप धैले बिकरालावा। पहुँचल हिमाचल के नगरी जुटल गाँव जवार हो सगरी पहुँचल हिमाचल के नगरी जुटल गाँव जवार हो सगरी देखी हो से सब करी गठ दुल्हावा के करे चलले अपन भोला जी बियाहवा के करे चलले अपन भोला जी बियाहवा के। सापवा के माला बिछी काने कुंडलावा आग पाछा नाचो तारे भूत बहे तालावा सापवा के माला बिछी काने कुंडलावा आग पाछा नाचो तारे भूत बहे तालावा। देखली मैना जगदम्बा कोई राजा से विवाद देखली मैना जगदम्बा कोई राजा से विवाद माटी लागो मन नारायण अगुआवा के कर चलले अपन भोला जी बियाहवा
अच्छा लगले भूत परे हाड़ा बिरहनी